श्रीवेङ्कटेशमङ्गलाशासनं श्रियःकान्ताय कल्याणनिधये निधयेऽर्थिनां श्रीवेङ्कटनिवासाय श्रीनिवासाय मङ्गलं। लक्ष्मीसविभ्रमालोकशुभ्रो विभ्रमचक्षुषे चक्षुषे सर्वलोकानां वेङ्कटेशाय मङ्गलं। श्रीवेङ्कटाद्रिशृङ्गाग्रमङ्गलाभरणाङ्क्रये मङ्गलानां निवासाय वेङ्कटेशाय मङ्गलं। सर्वावयवसौन्दर्यसम्पदा सर्वचेतसां सदा सम्मोहनायास्तु वेङ्कटेशाय मङ्गलं। नित्याय निरवध्याय सत्यानन्दचिदात्मने सर्वान्तरात्मने श्रीमद्वेङ्कटेशाय मङ्गलं। स्वतः सर्वविदे सर्वशक्तये सर्वशोषिणे सुलभाय सुशीलाय श्रीवेङ्कटेशाय मङ्गलं। परस्मै ब्रह्मणे पूर्णकामाय परमात्मने प्रयुञ्जे परतत्त्वाय वेङ्कटेशाय मङ्गलम्। आकालतत्त्वमाश्रान्तम् आत्मानम् अनुपश्यताम् अतृप्तमृतरूपाय वेङ्कटेशाय मङ्गलं। प्रायस्सचरणौ पुंसां शरण्यत्वेन च पाणिना कृपयादिशते श्रीमद्वेङ्कटेशाय मङ्गलं। दयामृततरङ्गिण्यास्तरङ्गैरिव शीतलैः अपाङ्गैः सिञ्चते विश्वं वेङ्कटेशाय मङ्गलं। स्यग्भूषाम्बरहेतीनां सुषमावह मूर्तये सर्वार्थिशमनायास्तु वेङ्कटेशाय मङ्गलं। श्रीवैकुण्ठविरक्ताय स्वामी पुष्करिणीतटे रमाय रममाणाय वेङ्कटेशाय मङ्गलं। श्रीमत्सुन्दरजामातृमुनिमानसवासिने सर्वलोकनिवासाय श्रीनिवासाय मङ्गलं। मङ्गलाशासनापरैर्मदाचार्य पुरोगमैः सर्वैश्च पूर्वैराचार्यैः सत्कर्तार्यास्तु मङ्गलम्। इति श्री पद्मावती समेत श्री श्रीनिवास परब्रह्मणे नमः इति वेङ्कटेशमङ्गलाशासनं सम्पूर्णम्।